गर्दन जो दरिया अधी अदा हिकु करे पोइ था वापस वञो सब भलाई थींदी तू परेशान न थी आऊं आयो आ न मार का खुदा जी पएव सब मानी चट करे छॾियव अदी नूर भटारे जो कसम समूरी मानिया दे कोड़ लगा दी गई हुआ डेड है बिल जो भांग में चट सजो दी वे खट्टू भले पो भी न सापड़ो सियाणी एक गिरह मिलियो अथई मूंखे बाक़ी सभु मानी हिन खाधी अथई वारे वाह बाबा कोड़ा सॼी मानी पाण खाई वे कूड़ जैसा मिसकिनन ते अरे रे तव्हां मानी न खाधी कसम सां असां चकी बि कोन्हे वॾा सोचा जल्दी वञो तारनि खे ॿुधाए जल्दी कर देर न कर सुल्तान वारा था अचनि सही आहे सोटा सौट सौट छा ख़ैर त आहे छा थियो सौट दादन खे सुल्तान वारा अगवा करे आहिनि छा हाँ सौट तूं जल्दी हथियार खणी अच ठीकु आहे मां हथियार खणी अचां थो न पुट न जल्दबाज़ी न कर नुक़सान खाईंदे छेड़ो सुठो नाहे पहिरियां थाणे ते वञो अगवा जो केस दाख़िल करा जेकॾहिं न तूं हथियार खणी निकिरी पए ऐं वञी छेड़ो कई न त वो दादन खे बख़्श न कंदा बाबा जेकॾहिं पुलिस में केस दाख़िल कई त छा थींदो असांखे पंहिंजे तरफ़ खां कानूनी कमु करणो आहे पोइ छा थिए थो छा नथो थिए उहा अलॻि ॻाल्हि आहे हींअर जो हींअर वञी केस दाख़िल करा ठीकु आहे बाबा जेकॾहिं तव्हां चओ था त केस दाख़िल करायूं था अजी तू हिते अचे थी असांखे को बि एतिराज़ न आहे पर जेकॾहिं मुंहिंजे छोकिरनि तोखे ॾिसी वरितो न त हू नाराज़ थी वेंदा अदा वारनि जी का बि ख़बर नथी पए कॾहिं उठ ते कॾहिं घोड़े ते मां हिते कान पई अचां पर वरियाम बाहि ॿारे ॾिनी त वञी जांच करे अच त सदोरीअ जो रिश्तो राणा खान खे ॾियनि था या न राणा खान रिश्ते जी घुर कई हुई पर सुल्तान वारनि हुननि खे जवाब ॾेई छॾियो राधी असां त इहा ई ख़बर ॿुधी आहे त रिश्तो थी वियो आहे अहिड़ी का बि ॻाल्हि नाहे जेकॾहिं अदा वारा मुंहिंजो ते रिश्तो कराईंदा बि न तॾहिं बि मां इनकार कंदसि सदोरी तुंहिंजी भाइरनि जे अॻियां हले काथे थी तुंहिंजे इनकार करण या न करण सां को फ़र्क़ु त न पवंदो उहो त आहे जेकॾहिं अदा वारनि जे अॻियां मुंहिंजी हले हा न त वरियाम सां कॾहिं जो मुंहिंजी शादी थी बि वञे हा दिल न लाए सदोरी अलाह चाहियो त वरियाम सां तुंहिंजी शादी ज़रूर थींदी वनवाह मां त मां उथी चुकी आहियां छा अञा बि मुहासिरो कयां राणा सां रिश्तो त कोन कंदव न असां जे तुम कुझु बि न आहे इहो कमु सुल्तान वारनि जो आहे अदी जेकॾहिं राणा खान सुल्तान वारनि खे राज़ी कंदो त हू मारे मञाईंदा सदोरीअ खे अमां सही थी चवें तूं अदा वारनि जे अॻियां त असांजी तिर जेतिरी बि नथी हले ठीकु आहे दी त पोइ मां हलां थी तोखे असां रोकींदासीं बि कोन छो त छोकिरनि जे अचण जो वक़्तु थी वियो आहे रोकींदासीं त हा इन खां पहिरियां मां निकिरी थी वञां तव्हांजे भाउ खे सुल्तान ऐं हुनजे भाइरनि अगवा कयो आहे जी साहब उन्हनि सां गॾु उन्हनि जा मददगार शमू ऐं रमज़ान बि आहे असां एनसी दाख़िल कई आहे ऐं तमामु जल्दी गिरफ़्तारियूं अमल में ईंदियूं जेतिरो जल्द थी सघे साहब मुंहिंजे भाउ खे आज़ाद करायो ख़ुदा न ख़ास्ता उनखे कुझु थी वियो पोइ त असांजे विच में अहिड़ी दुश्मनी जनम वठंदी ऐं एॾी त खून रेज़ी थींदी
जंहिंखे तव्हां बि न रोके सघंदा। तव्हांखे कानून हथ में खणण जी ज़रूरत का बि कान्हे का। असां कोशिश कयूं पिया। बस मूंखे बि पंहिंजो भाउ घुरिजे। मूं चयो न तमामु जल्द हुनखे आज़ादु कराए वठंदासीं। कुंजे तुंहिंजे ऐं बाबा वारनि जे लुड़ मूंखे एॾो परेशान कयो आहे जो दिलि थी चए त मां अॼु ई शहर हली वञा। बाबा वेठो न इहो कुर्ब प्यार मोहबत सोबे हिन घर में इन्हनि टिनी शयुनि जो खोड़ो हिन घर ते लॻे ई कोन्हे। जेसिताईं तुंहिंजी इहा कूटड़ी इहो वातो हलाईंदी रहंदी तेसिताईं असीं कंदू कंदा रहंदासीं। हाणे मुंहिंजी न तूं इहा सलाह वठी ते पंहिंजो बोरियूं बिस्तरा कर गोल ऐं पहिरीं बस में दो वञी शहर पहुच बेड़ा ई पार। कुझ बाबा असांजूं अखियूं थो थियूं जे मिठल खाल हली तोसां गॾु रहे असांखे को एतिराज़ कोन्हे। न बाबा न मां सावरनि जे दर ते कॾहिं बि वञी न रहंदुसि। पुट असां त तोखे कोन था चऊं त ओॾे ई वञी रहे। तो वारी ज़ाल तोखे थी चए हाणे इन जो चवण वठ भली हलियो वञ। जे इहा ॻाल्हि आहे त पोइ मां अहिड़ी हालत में हिन घर में नथो रही सघां। मां शहर हली वेंदुमि। मूंसां त इहा ई ॻाल्हि कयूं त राणा रिश्ते जे लाइ आयो पर हुननि इनकार करे छॾियो। इहा ॻाल्हि मरियम कई? जी अदा अधी मरियम कई। भला संदूरी छा चयो? छोकिरी भला तुंहिंजे बारे में छा चवंदी? तोखे खुड़ी में अकुल आला छा? खुदू जेसिताईं विच में टपो न ॾी तोखे मज़ो कोन्हे। तोखे भला ख़ुदा बख़्श चवण में तप थो चढ़े या? तूं ऐं बाबा माठ कंदो ऐं ॿिए कंहिंखे ॻाल्हाइण जो मौक़ो ॾींदो या न? पुट मां त चुप कयूं बीठो हुउसि पर विच में हिन टपो ॾिनो। मूं तो बा कई ॻाल्हायो तव्हां भाॼाई हिन जी पाण में ॻाढ़ी हलंदी रहंदी। तूं मूंखे सदोरी जा हाल वाल ॾे तूं छा पई चवे? सदोरी वीचारी छा चवंदी बस तोखे ॾाढो यादि पई करे पर तोखे त ख़बर आहे त हुन जा ॿाहिर केॾा न ज़ालिम आहिनि। बंदूक हणण में असली देर ई कोन कनि। उहो सम्झां थो भाॼाई पर एतिरी त पक ॾिनी अथनि न त हिन राणा खे रिश्तो कोन ॾींदा। ऐं हा अधी मरियम त ईअं बि चए पई त जेकॾहिं राणा खान वारनि सुल्तान वारनि खे राज़ी कयो त पोइ उन्हनि खे केरु थो टारे सघे। पुट तूं परेशान न थी। सुल्तान वारा राणा खे कॾहिं बि रिश्तो न ॾींदा। बस सिर्फ राणी वापसि अची वञे न त पोइ सुल्तान वारनि खे राज़ी करे वठंदासीं। बाबा सुल्तान वारा हाणे मूंखे कॾहिं बि रिश्तो कोन ॾींदा। हाणे मां सदोरी खे कढी कोर्ट में वञी निकाह कंदुसि। न पुट न इहो कदम मां तोखे खणण न ॾींदुसि। विराम तोखे कमु करणो पवंदो। छोकिरीअ खे घरां कढ वञी कोर्ट में निकाह करीसि। जे हिन दफ़े निकाह करे ईंदे न सुल्तान वारा कुझु कोन कंदा। सलाह त भली ॾिनी चाचा खुदू। ही हमेशा तूं सलाह ॾींदो आहे। ही त असांजे मारण जे कथा कुझु बि कोन थींदो बाबा। शमू रमज़ान ऐं मां हिते हूंदासीं। अदा मलार दादन मिड़े दिगुओ मुड़ुस अथई हिन जो ख्यालु रखजांइ। मूं त उठनि खे बि गुघीअ में लाहे छॾियो। बाक़ी हिकिड़े बाग़ जो तोतो आहे जेको मुंहिंजे अॻियां न ॻोल्हे। जेतिरो थी सघे हिन जो वात खोलाइण जी कोशिश कर मलार। हिनखे घणो टाइम हिते न रखंदासीं। दा चपटीअ ते तोतो ॿोलींदो। तव्हां अखियूं ॿूटे हितां हलिया वञो। रमज़ान तव्हां पुलिस जो ख्यालु रखियो। ईअं न त पुलिस हिते अची वञे। वॾा तव्हां बेफ़िक्र थी हलिया वञो। ये सुल्तान वारा वॾा डिंगा माण्हू आहिनि। जो दरिया
डाकुरा भाजी जान छड़ा पुलिस दी जी पुलिस हाँ पुलिस दी जी पेरन ते जोर रख डाढो मारी दी खड़िया पर बुधायो तो सही थियो छाए मूंखे ख़बर आहे तव्हां मूंखे बेवकूफ़ था बनायो पोइ साम्हूं ॾिस हा पुलिस हाणे ॾीन मुंहुं मंडा केरु आहे हेड़ा तूं साईं मां फ़क़ीर आहियां मूंखे इहो ॿुधाए त सुल्तान वारनि जो घर किथे आहे साईं हिते वञ सुल्तान वारनि खे सॾे अचु साईं मां उन्हनि जे घर वियुसि न तूं मूंखे मारींदा साईं तूं ईअं कोन मञीदे हा साईं वञा थो साईं वञा थो साहब सुल्तान वारा ज़मीन ते आहिनि पुट परेशान न थी अल्लाह भली कंदो दादन खे कुझु कोन कंदा बाबा ये सुल्तान वारा वॾा ढिंगा माण्हू आहिनि हू दादन जो ज़रे जो बि लिहाज़ न कंदा मूंखे त ख़ौफ़ आहे त किथे राणी जो ॾस पुछण लाइ हू दादन सां विढ़नि न अदा तव्हां त कॾहिं मल्हार न विढ़ियो न ई हुन मथां को हथ खयव त पोइ दादन सां छो विढ़ंदा हिननि सुल्तान वारनि में त माण्हूअ जी थप ई न आहे पुट मां त चवां थो वञी रेस अकबर खान सां मिलो ऐं वञी उन्हीअ मथां ज़ोर वधायो अकबर खान सां मिली थो ॾिसां पर मूंखे नथो लॻे त को रेस अकबर खान सुल्तान वारनि मथां ज़ोर रखे दादन खे आज़ाद कराए वरी बि कोशिश करे थो ॾिसां रेसा इहो सुठो न लॻंदो त असां सुल्तान वारनि जे घरनि में किरी छापा हणूं बहितर आहे त सुल्तान वारनि खे पेश कयो मां सुल्तान खे न्यापो कयां पर सुल्तान मुंहिंजे न्यापे ते कोन्हे इन करे मां जीअं चाहियो सुल्तान खे गिरफ़्तार कयो मां जे विच में कोन्हे जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न त पोइ असां हुन जे घरनि में खणूं था पहिरां मां सुल्तान खे उतार ते वञो उन्हनि न्यापो कयो जेकॾहिं अचे थो मां सां मिले थो त ठीकु आहे न त जीअं मूंखे वणे थी वञी कयो ठीकु आहे रेस त पोइ असां ॾिसूं था सुल्तान वारा मूं तव्हांखे पहिरियों ई ॿुधायो बाबल साईं त हे जहिड़ो तमामु घणो वधंदो ओॾा दिलबर वारा चवनि था त छोकिरी जी असांखे का बि ख़बर न आहे कि सुल्तान गोॾा भञी हुनजे मथां चढ़ी वियो आहे असांखे ख़बर नथी पए त छोकिरी आहे किथे तुंहिंजो तजुर्बो छा थी चए बाबला साईं जॾहिं गॾ गह वारो हूंदो आहे न त इहो अंदाज़ो लॻाइणु ॾाढो मुश्किल हूंदो आहे त इहो गॾ वाटर टपंदो या गह करे बीह रहंदो इन करे का ख़बर ई नथी पए त छोकिरी दिलबर वारनि वटि आहे या न आहे बाबला साईं इहे दिलबर वारा बि आहिनि बीठल पाणी इन्हनि जो अंदाज़ो लॻाइण बि ॾाढी ॾुखी ॻाल्हि आहे बाबला साईं कमदार फोटो हणंदो आहे सोटो धकु लॻे या न मसलो वधी वियो पुटा हाणे जल्दी ख़बर पइजी वेंदी जेकॾहिं छोकिरी दिलबर वारनि वटि आहे त हू पंहिंजे भाउ खे छॾाइण लाइ जे हवाले ज़रूर सुल्तान वारनि को मसइलो कयो आहे छा अलाए बाबा मूंखे त ख़बर न आहे तव्हां पिया चओ पुलिस सुल्तान वारे जी उताक में थाणो ठाहियूं वेठी आहे किथे सुल्तान वारनि दादन वारनि सां छेड़ो त न आहे पियो ईअं ई हूंदो काल असां ज़मीन ते बीठा हुयासीं त सुल्तान हमरान खे वठी दिलबर तरफ़ वञे पियो उन्हनि मां कंहिंखे अगवा त कोन कयो था ईअं ई हूंदो बाबा तॾहिं त पुलिस आई आहे पुट तूं त को मसइलो न आहे कयो न बाबा जेकॾहिं मां कुझु कयां न त पुलिस सुल्तान ॾांहुं न पर मुंहिंजे घर में गिरिया जेके तुंहिंजा पेर आहिनि न पुलिस हिते बची निकिरनि छा कयो आहे हा ॿुधा छा कयो आहे न साईं तो त कुझु ई कोन कयो आहे अदा तूं हिननि खे हक़ सच चयो ई न कुझु बि चवंदे न त हे अची गिचे में पवंदा मुंहिंजी गिची पिया पटनि पाण खे वञी विझनि न कंहिं खॾनि जेकॾहिं असां पंहिंजो पाण खे खॾ में विधोसीं न त तोखे कढण लाइ सॾु कोन कंदासीं मां वरी तो हिकिड़ो कढण ईंदुसि जो तूं मूंखे सॾु कंदे वॾो को वातड़ो आहीं तोखां कुझु घटि आहे बाबा तूं ऐं चाचा खुद ईअं वात हणंदा जो पहाजू आयो ऐं मां इहो ई थो सम्झां ॼण चाचो खुद तो मथां पहाज पियल हुजे विड़ो कोन था इहो असांजो कुर्प आहे विड़ो कोन था पुट बसि असां पढ़ी वात टुकाणी कंदा आहियूं बसि जॾहिं त मां तव्हांखे समूरी हक़ीक़त ॿुधाए चुको आहियां त छोकिरी असां वटि न आहे असां एतबार ॾियण लाइ बि तयारु आहियूं पोइ बि सुल्तान वारा मुंहिंजे भाउ खे अगवा करे
जेकॾहिं पलांद में असां बि को कदम खणूं पोइ त जहिड़ो वधी वेंदो। हिक ॿिए जा मुड़ुस मारे वञी ठाह कयूं पोइ कहिड़ो फ़ाइदो? कंहिं वॾे नुक़सान खां पहिरियां ठाह थी वञे त बहितर आहे। सुल्तान वारनि सां पहिरियां मां ॻाल्हाए चुको आहियां। वरी बि दिलबर तूं मूं वटि आयो आहीं त मां हिकु भेरो ॿीहर सुल्तान सां ॻाल्हाईंदुसि ज़रूर। पर मूंखे लॻे नथो त सुल्तान को मञंदो। तव्हां सुल्तान वारनि जा वॾा आहियो। जेकॾहिं हू तव्हांजो चवण बि न वठंदा त पोइ कंहिंजो चवण वठंदा? बाबा सुल्तान वारनि खे रुपए जो रुपयो पक आहे त छोकिरी अवां वटि आहे। हाणे तूं ई ॿुधाए त मां हुनखे कीअं सम्झायां? हुननि खे त असांजे कसम मथां बि एतबार कोन थो अचे। मां कोशिशि कयां थो। उमेद आहे त सुल्तान वारनि खे मञाए वठंदासीं। हिन दुश्मनी खे अॻिते वधण कोन ॾींदासीं। मां सुभाणे वरी तव्हां वटि ईंदुसि। तव्हां कोशिशि कयो त इहो मसइलो ॾींहं ॿिनि में हल थियो। मां राति सुल्तान सां ॻाल्हाईंदुसि। सुभाणे अवां बि अचिजो। ॻाल्हियूं कराईंदासीं। अलाह कंदो ॿिन्ही धुरियुनि जी भलाई थी ख़ैर थी। असां बि त इहो ई चाहियूं था रईस त इहा दुश्मनी अॻिते न वधे। चङो मां हाणे हलां थो। बाबा साईं छा था सम्झो त इहो सुल्तान मञींदो? हिन वक़्तु सुल्तान वारा होश में न आहे। जेसिताईं छोकिरी वापसि नथी अचे उहे कंहिंजी कोन ॿुधंदा। जेकॾहिं सुभाणे ये दिलबर वारा भी हथियार खणी आया त पोइ सुल्तान वारनि जो नुक़सान न थींदो? खुदा कंदो त अहिड़ो ॾींहुं कोन्हे। कोशिशि करे उन्हनि खे ठाहियो। चाचा राणा त वञी कराची वसाई। हाणे तव्हां गुराम खे चओ मूंखे हिन घर में भउ थो थिए। छाजो ख़ौफ़ अथी? घर में कोई जिन थो रही? जिन? कहिड़ी ख़बर? हिन घर में जिन बि हुजनि? जिन हुजनि छा? हिन घर में जिन अथई वसाई। छा चाचा तव्हां सच पिया चओ? हा तव्हां पाण सुतल हुजे हे मथां चढ़ियो वञनि वलरनि जा वलर। पोइ जी फाथो मान दुरूद शरीफ़ पढ़ी जिन छॾा उन्हनि मां। चाचा साईं इहा ॻाल्हि न कर न त राति जो अची अची मुंहिंजे घर में रहंदो। मां हाणे हिन घर में अकेली न रहंदसि। मूंखे भउ थो थिए। वञ ऐं वञी दुआ खे वठी अच। अदी दुआ मुंहिंजो चयो कोन वठंदी। बाक़ी तूं वञीस वञी वठी अचे त मूंखे को बि एतिराज़ न आहे। छोरी दुआ मूंखां सड़ी पई आहे। उहा मुंहिंजो चवण किथां वठंदी? पोइ भला हीअं था कयूं हिन घर खे हणूं था तालो। हलो था पोइ गुराम वटि रहूं। ऐं चाचा उते मच्छर आहिनि। सॼो रत जूस थी वेंदे। गुराम जो घर ॾिठो अथई? मच्छर छा सफ़ाइरो घर वरितो अथसि छा? चाचा दुआ कर त इहो अकबर खान वारी ज़ाल जो मूंखे हिसो ॾे त को बंगला बि वठूं। बाक़ी फिलहाल गुज़र सफ़र कयूं था। अकबर खान छा थो चए? तव्हां ई को वञी ॻाल्हायो। बाक़ी जॾहिं बि मां चवां थो न को न को बहानो करे नटाए थो वञे। मुंहिंजी सलाह वठी न त वञी पंहिंजे ज़ाल खे पढ़ाए पको कर। जो तोसां ॿधिजी वई न त पोइ पंहिंजो हिसो वठण में देरि न कंदी। वरियाम सां ॻाल्हायां? न भले वञ सदोरी पाण खे भले वञ। जेको तुंहिंजो थी नथो सघे उन सां ॻाल्हाइण में कहिड़ो फ़ाइदो? पर वरियाम सां त मूं प्यार कयो आहे। हू मुंहिंजी मोहबत आहे। लाज़मी त न आहे असांजो निकाह थिए। हू मुंहिंजी मोहबत आहे। ॻाल्हायांसि थी। न हिकु चकर ॻाल्हायो मांस त पोइ पाण खे रोके कोन सघंदसि। हर रोज़ ॻाल्हाइण जो बहानो थी पवंदो। ऐं अदावारनि खे इहा ख़बर पई त हू सदोरी जी अम्मा मां कम सां थी वञा। तुंहिंजा ॿाहिरि अचनि त तूं उन्हनि खे मानी ॾीजां। अदावारनि खे त मानी ॾींदसि। पर तूं काॾे थी वञी अम्मा? वसाईअ ॾांहुं वञा थी। पर छो? वञी वसाईअ खे सम्झाए अचां त राणा खे रोके। वसाई बि नथी चाहे। पर पोइ वसाईअ खे सम्झाइण जी कहिड़ी ज़रूरत? वसाईअ जो चाचो आयल आहे जेको सुल्तान मथां ज़ोर रखे पियो। उनखे वञी पोती मेड़ विझी अचां। न मां न। तोखे ओॾां वञण जी ज़रूरत न आहे ऐं नई वरी उनखे मिंथू करण जी ज़रूरत आहे। न वञ तूं। हू तुंहिंजी ॿुधंदा बि कोन। पोइ कहिड़ी ज़रूरत आहे?
तूं वञी उन्हनि जे रओ पेरनि ते रखी। अमा मुंहिंजी मिंथ मेड़ करण सां तुंहिंजी ज़िंदगीअ में जेकॾहिं ॾुख न अचनि न त मां लही कोन वेंदसि। अमा जेकॾहिं वञी थी न त पोइ अचण वारी कजांइ। जेकॾहिं अदा वारा आया ऐं तोखे घर में न ॾिठऊं त बाइताल मचाईंदा। मां जल्द मोटींदा, तूं परेशान न थी। ये दुनिया